देख्या, कर दिया ना सारी सरसम का नाश। धरती सौ बै न्यू कह राखी सै, घर ना गट जाओ, उड़ा ब्याह रहा किमे ना किमे, अब खेत में सो जाया करो भाई, उड़ा खटोली पड़ी सै, पर ना। माँ, मैं तो कर गया था, यो पाछे चाचा ने कर दिया दिखे, नाली खुली छोड़ गया। वो तो चाहवै न्यू सै, अपनी फसल खराब हो जा, सत्यानाशी का टाटर न फोड़ करूंगी मैं, सत्यानाशी न्यू जाणी था, अक नाश हो जाए इनका कति। सही कहे माँ, किमे ना किमे उसका जाब्ता करना पड़ेगा, न्यू कोनी मानना दिखे। करोगे कदे, वो डोड गाबरू धींग के धींग पड़े, पकड़ के गुद्दी र गोदे उसने पानी का माए। मैं तो कर दूंगा, फिर न्यू ना कहिए के कर दिया। मैं तो किम्मा ना कहूँ, उसका तो ऊँ भी किमे सात आठ कोनी, आगा आगे ना गेली पूरा, और आका और नाश करेगा, हैं? सुथरी सरसम हो रही थी, पर उसका कड़ा बर्दाश्त है, वो तो न्यू जाणै ना, अक नाली तो गल जा सारी, बह जा, और उसका फसल हो जा घणी सारी। इब के फसण दे मेरे, मैं बनाऊंगा टकला उन्हें। आज तक कोन्या, घणे साल हो गए, इन्हें न्यूए छाती में राज के राखी मेरे, समाई बहुत कर ली मन्ने, पर यो मानण आला ना सै राजी में। इसका तो किमे ना किमे जाब्ता ऐसा करना पड़ेगा, साला खटोली में तै नहीं उठे। फसण दे। ले, मर रहा है। के बात होगी भाभी, राम राम। क्या तो छो मारी है तड़के तड़के? और छतरी राम राम है। ससुरा टकलू है, बेशरम आदमी। तै के चाहो सै म्हारे तै, वा बता दे ना। तो मन्ने कर के दिया तड़के तड़के, मन्ने क्या तो गाल देवण लाग रही सै तो। यो पानी क्यां तै खुला छोड़ गया, न्यू बता न चाचा। मैं क्यों खुला छोड़ूंगा? थारे तो मन्ने कोई दुश्मनी है? फटाक कट गया होगा, टाइम पा के संभालता तो सै कोना, मन्ने क्यों दोष देण लाग रहे हो तम? यो और किसे के खेत में पटा ना खुल्या तेरा, हैं? क्यों फालतू के जबान लड़ाण लाग रहा सै? मत ना तेरी मौत ने बुलावे। तन्ने तो न्यू भी शर्म ना आंदी, अर तेरे बराबर तै बड्डे बालक हो रहे सैं, अर तेरी खाल उधेड़ करेंगे। तू इन्हें समझाती क्यों ना? इन्हें इसी ओली ओली बात समझावण लाग रही। छोटे बड्डे के बीच की डोली, कान का दा, शर्म इज्जत है, क्या मैं इन्हें सिखाओगी कि ना सिखाओगी? तो सीखण भी दे, हैं? अड्डे खुट्टे रोपण आ गया, वो हम पड़न हो रहा सै तू, हमने देख की। माँ, मन्ने क्या मैं सिखाऊं? वंश बेले, तेरा मकोड़ा भी कोनी जम्मे, आ किसना बरत लेगा, कड़ा ले जाएगा जन्ना। तो कोई बात ना, मेरा ना होए, मत होण दे, कोई बात ना सै। भगवान सै परमात्मा देखण लाग रहा है, जब इसने प्रसाद देना होगा छोरे के, जब दे देगा। तो तू क्या कर लेगी? और तू व्याख्या क्या तो बोला करे, अगर कुणबे में लग गया तू, तू कमेंट के में ठीक बोल लिया कर, आशीर्वाद देवण लायक सै तू। ऊंची आवाज में बात ना करे मेरे तै, ना देख ले तेरा इब्बा कर दूंगी काम तमाम है। मैं तो ऊंची आवाज में कदे भी कोना बोला, तन्ने कदे बड़का की तरिया कोना मान्या मैं। हाँ, ले गयो दो अन्ने का धन। मानना कोनी। एक बात तने चाचा, प्रसाद तो तू देख जान लग रहा है म्हारे तै रातों रात, यो किम बात होई? अरे भाई, मैं तेरे तो कुछ कोना कहता, मैं तेरी माँ तै बात करने लग रहा सूं। तो माँ भी तो मेरी है, क्या केस के न्यू बताना है चाचा? ए छोरे, हाथ हटा ले, बात सुन ले। ए भाभी, चुप सुई, इतने चुप सुई, छोरे ने समझा दे, सोते शेर के खर्राटे भोंकते कुत्ते खतरनाक हो यार। बूढ़ा हो गया, इसका मतलब न्यू ना है, दम खम कोना रह रहा। आज भी गोड्डा में टीटवा देके माणस का जी काट दिया रू मैं। क्या करेगा, हैं? क्या करेगा तू? दम खम कहना है, इब काट दूं मैं। हरामजादा, तेरा दम है, तेरा गेटिया बीच के तेरा जी काट दूंगी मैं, समझ गया? अब ऐसे मैं इज्जत करना जानू हूँ, और तू कदे भी, कदे न्यू सोचे है कि हम बालक साथ रे, तेरा देवर सूं मैं, अपने बालका ने, भतीजा ने किमे कह दे, मन्ने किमे कह दे। अरे भाई, अपनी माँ के बातां में मत आया करो तमें, खून खंडवा देगी, नाश करवा देगी, थारे तै समझावण लाग रहा सूं। बातां में क्या हो, पड़ा दिखण लाग रहा, आला कर दिया सारा यो। अरे मन्ने क्या आला कर दिया है? ये पटा कटे सै, मैं जानबूझ के करूंगा के? तेरी नाड़ कोनी कटी। हाँ, मन्ने तो देख देख के नुआ रोए जा भाभी तू, नुआ जले जा, पर तेरे शर्म कोनी आती। मुश्किल तै सरसम होई थी, सारी खराब कर दी। हाँ, वो हमारा भाई था एक, मेरा ना वो भाई का इसी औलाद क्यों करोगी ना, वो इतना समझदार। ये इतने निकम्मे। ये भाई ने तो करवा दिया सारा। वो जेल वाला। हाँ, जेल वाला, क्या कर लोगे तुम जेल का? री मिंजी पाड़ दूंगी, हरामजादा। रे टकलू, गंजड़िया सा, टाट पे बाल भगवान नुए ना छोड़े तेरा सत्यानाशी। अरे वो भाज गया, धरे बेटा, तो कोठड़ा में जेलवा ने, फिर देखूंगी इसने हरामजादा ने। क्या कर रही है तू? हाँ? नाश कर दे सारे काम धाम का, आग ला दे, कुछ कोने करना तन्ने। बात के रही हो, क्या ती चलान लाग रहा है? नू भी देख ले, गाल में कटड़े ने बांधन लाग रही सूं। फिर बांध है तो क्या करे है? शान करे है? काम करण का काम करती कोना, कटड़ा बांधू हूँ। घर के कामां में कोई शान धरया करे के? और करके देख तने बेरा लागेगा, जीभ ना लाया करे। कौन सा काम ना करे, नू तो मुंह फूक दे मेरा। तू फालतू मत बोले, पहले मने नू बता दे, या मेरी गंदी औलाद जा करे रही सही बाल टाइम से क्या कराइयो? जबान ने ना संभाल के बोल्या कर, गंदी औलाद किसने कहण लाग रहा तू? और तने नू बेरा होना चाहिए, हर सोमवार में डॉक्टर धोरे जाया करे, तो सोमवार से। क्या करे है डॉक्टर? मामा लागे है, फूफा मौसा लागे है। डॉक्टर के घर में मेरी सारी की सारी कष्ट कमाई, गोड़ा लाठी दे रखा है तुमने सारे पैसा का, सारे डॉक्टर के घर बना दिया तुमने, मेरा घर थोथा कर बगाया। क्या खातर है? तू जाया करो डॉक्टर के। डॉक्टर बुलावे तो जावे है। अरे कोई उम्मीद लेके तो डॉक्टर धोरे जाया करे, इब्बी भी कोई उम्मीद बच रही है। है, कुछ उम्मीद ना है, थारे दीवे के तेल खत्म हो लिए, सारी जिंदगी अंधकार में रहना है और तुमने गेल में छड़ाना हूँ अंधेरे में। अपने इसी वाणी बोलेंगे ना तो इसे लाल खेल लेंगे, ठीक है? घणा मत बोल्या कर तू। अम्बे। ले, आगे। आ गया भाई तू। के बात हो रही बाबू, तू छो के करण जा रहा था? क्यों माथा टेकण जाया करो तुम नए नए डॉक्टर के? फूक दे, आग ला दे। अरे बहू, तू क्या खातर इसकी करके ऊपर लदी लदी हांडे जाया करे? गधा सै यो, पिट्ठू सै यो। अपने घर में क्यों ना रह्या करो तुम? पैसा का आग लावण में घणा मजा आ रहा है के तुमने? बाबू, तन्ने ताऊ बेरा के दिक्कत सै? नू खामखा ना हांडते हम। अरे डॉक्टर ने कह दी जब अक उम्मीद नहीं सै। तो कोशिश करण में के जा है? कुछ नहीं होणा जाणा। यो एक बाप का भीतरला कहण लाग रहा, मैं कति हार लिया, कति थक लिया। क्यों मेरे बंस बैल के कति ताला मूंद रखा है तुमने? अरे कह रखी है तेरे ती, अरे दूसरा ब्याह करवा ले। कुछ ना धरा इस जिंदगी में। तो मैं ना कराऊं ब्याह दूसरा, या तो उम्मीद छोड़ दे तू। क्यों ना कराओ भाई, मेरी छाती के ऊपर न्यू मूंद लगा के। अरे मन्ने कोना दिखाओ के पोते का सुख के होया, अरे पोती का सुख के होया करे। एक करण दे, दूसरा ब्याह कर ल्यूं तो ये। अरे तो इसने कह दे। बेटा तू जा भीतर, यो ना मानना है। मैं सारी होली बात करणी बाबू ने तो। के खा खा रहा, नू बता दे। किसे ने किमे तेरे तै कही है के? ए बेटी, लग रहा। ए बेटी, मैं गलत नहीं सूं, मैं हाथ जोड़ के तेरे तै माफी मांगू हूँ। मैं तेरे ऊपर ताने नहीं मारता, ताने मेरे ऊपर दुनिया मारे सै। मेरी जगह अपने आप ने खड़ी करके देख, मैं कहता तेरे पां पकड़ ल्यूं। हे मेरी बेटी, तू पैंडा छोड़ दे, मेरे घर तै चली जा, सुथरी तरियां चली जा, मैं मेरे छोरे दूसरा। अर तू ना समझाओ तो समझे कोन्या, तू कोन्या चाहती के मेरे घर की बंस बेल चाले। मैं किते कुएं में कूद के जी दे दूंगा, चाहे यो हाल रहता है। मन्ने नहीं बेरा, ना समझा लिया इस छोरे ने। काजल, तू जाण तेरा बाबू किसा है, बस मुंह में आया बक दिया, बुरा ना मानिए तू, हैं? और एक कान तै सुन और दूसरे तै काढ दे। बुरा ना मानती माँ मैं, बस मेरी तो किस्मत ही खराब है। ऊपर आले ने गेर दी और धरती ने ओट ली। बस इससे फालतू मैं थारे खातर कुछ ना कर सकती। तू ये किसी बात करण लाग रही है? तन्ने बेरा है, तू मन्ने जी तै प्यारी है, सब ने इस घर में प्यारी है तू। पर तेरे बाबू ते जरूर किसे ने बाहर किमे ना किमे कही है, जब आके इतना सिर पे चढ़ा है ना। तू बढ़िया तरियां जाणे तेरे बाबू ने किसा है वो, कदे आज ती चूं भी करी है घर में? और तू एक बात देख, किते ना किते तो तेरे बाबू ने ये बात सही है कही है। अपने दिल ते पूछ के देख तू, किते ते तो आवाज आवेगी कि ये सारी बात सही है। तू कपिल ने मना ले ने, वंश बेल तो हमने चलाणी है। तू तो बेटी है हमारी, हमने बहू ने तू बेटी मान रखी है, तो म्हारे कहने भी देख ले ने। दादा दादी बनन का सुख तो हमने भी देखना है ना। काजल, कपिल ना मानता, तू तो मना सके, वो ना मानता ना, कोई वचनां में बांध ले, कसम दे ले, कुछ भी कर, पर तू मना ले ना उसने, दूसरा ब्याह कर लेगा। म्हारी तो वो ना मानता, जिद्दां पड़ रहा है, पर तेरी वो हर एक बात माने है। तू मना ले उसने, कोशिश कर ले। हे भगवान, के के दिन और दिखाणे हैं हमने? म्हारी बहू तै के कहणा पड़ रहा है, और जिसमें हमारे समझ में आवे है कि जो कुछ करना तन्ने करना है, बालक होंगे तो वो भी तेरी देन होगी। पर कुछ तो सुन ले, किते हो तो म्हारी सुन ले तू। देख ली तन्ने बाबू की बात? मैंने बाबू की बात भी देख ली और मैंने माँ की बात भी सुन ली। पर एक बात बताऊं ना, बाबू और माँ भी तो गलत ना कहते। आखिरकार उनने भी पोता पोती तो चाहिए, और फिर नामना भी तो अपनी ए चालेगी। कितने दिन हो गए, हमने हर एक डॉक्टर के धक्के खा लिए, हर एक शहर में जा लिए, किते काम बना? नहीं ना। अच्छा, ठीक है बाबू, नू बता, मैं तो ब्याह कर लूंगा, उसके पाछे तेरा क्या होगा? मेरा के होना है, मैं तो थारे धोरे रहूंगी। न्यू थोड़ी है दूसरी आ जाएगी तो इस घर ते चली जाऊंगी। मैं माँ बाबू की सेवा करूंगी, इन धोरे रहूंगी, पुण्य कमाऊंगी। बस स्याणी अड़े चुप हो जा, मन्ने तेरे तै आज कह दी है, ठीक सै? तू मेरे तै जितनी बार बूझेगी ना, मैं उतनी बार मेरे मुंह तै ना लिकड़ेगी और मैं कोनी ब्याह करूँ, ठीक है? बात तो समझ। मन्ने संतान चाहिए, तेरे तै चाहिए, ना कोई दूसरी लुगाई उस तै। पर मेरे तै तो ना मिल सकती ना अपने कोई तो मिल जाएगी, इबे के उम्मीद हार ली कती? उम्मीद और कितनी हारोगे? सारे डॉक्टर ने रिजेक्शन दे दिया, सब नाट गए। आज उस डॉक्टर की आंख्यां में देख्या था आपने, उसका बोल नहीं पाट्या, पर आंख, आँख उसकी चीख चीख के नू कह री थी, अक खामखा के रपे गेरण लाग रहे हो, कुछ ना आणी जाणी। मेरी बात सुन ले तू, इस दुनिया में डॉक्टर बहुत घणे हैं और बढ़िया बढ़िया हैं। आपां ना महंगा तै महंगा डॉक्टर चालांगे, पर तेरा इलाज जरूर करवावांगे, ठीक सै, और अपणी संतान जरूर होगी। और मन्नै तेरे तै आज कह दी, मैं ब्याह कती नहीं करूँगा, ठीक सै। यार कोई गुड्डा गुड्डिया खेल ले के? मेरी बात समझण की कोशिश कर लो, मैं थारे पैर भी पकड़ किसी बात करण लाग री, पैर पकड़ण वाली यार तू। मेरे तो रोज की रोज माँ बाबू की लाचारी। किसी लुगाई है, नू बता, जब दूसरा ब्याह हो देख लेगी तू उसने, कुकर देख लेगी? अरे एक बात बता दूँ हूँ, एक म्यान में दो तलवार कदे नहीं खड़ाया करती है। तो मैं कित कहूँ हूँ, मैं उसे म्यान में रहूंगी, मैं थारे दोनों के बीच में तो लिकड़ जाऊंगी। आप हाँ तो करो ब्याह खातर। बीच में तो जब लिकड़ेगी जब मैं हाँ भरूंगा, अर मन्नै ब्याह ना भरी सै और ना जिंदगी में हाँ भरूं कदे भी, ठीक सै? मेरी बात सुन ले, तेरे तै प्यार करूं हूँ, तेरे तै सात फेरे ले रखे हैं, तो तेरी गैल रहूंगा। नू कोनी कोई भी ऐरी गैरी लुगाई आओगी उस गैल रह लूंगा। ऐरी गैरी क्यों आवेगी? देख के ल्यावेंगे आप। बस स्याणी अड़े चुप हो जाए। तो मैं इतने शर्म ना आंदी के बात कहने कती भी। अब मेरी बात सुन, औलाद ना होगी ना, फिर भी काम चला लेंगे, गोद ले लेंगे किते तै, ठीक है? पर अब और मेरी बात सुन, अरे इतनी दिक्कत है ना अपने, माँ बाबू इतने पीछे अपने पड़ रहे हैं ना, तो एक काम कर, अपना बैग पैक कर, आज चालांगे। पागल हो गया के तू? मैं पागल कोनी, पागल तू हो रही है। तन्ने कोनी बेरा के बात करण लाग रही है तू। मन्ने सारा कै बार समझाऊं मैं तन्ने? फिर ताने तो ना सहे जाते हो, समाज जीण तो ना दे रहा ना माँ ने, ना बाबू ने, ना मन्ने। समाज तो किसे ने कोनी जीण दे, समाज हमेशा खिलाफ रहा सबके। और मेरी बात सुन ले, समाज का तो भौंकणा काम सै, चाहे तू अच्छा कर ले चाहे बुरा कर ले, वो तो नुए भौंकेंगे। अच्छा दे नीचे आ जा, ठीक सै, रोण ना रहण दे। किसी किस्मत है मेरी, किसे किसे ने तो घर बार ही भूंडे मिल्या करे, मन्ने इतना अच्छा घर आला मिल्या, पर या कोख क्यों सूनी छोड़ दी? इसमें और कुछ घाल देते। किस किसने के के जवाब दूं मैं? नून तो यो नहीं मान रहा, नून माँ बाबू की लाचारी। के करूं मैं? पाणी पी लो। पाछले हफ्ते सेल घाल्या था इस घड़ी में, देख या फेर बंद होगी। अच्छा टाइम नहीं चाल रहा। ये बहम ने काढ देगा भीतर तै, हैं? और कोई टोक क्यों ना गेर लेता भीतर में? रोटी ना खागा तो नू थोड़ा ना गोदी में लाल खेल जाएगा। क्यां तै जिद पकड़े बैठा है? जिद कोन्या, या एक बाप के दिल की तड़प सै जो एक औलाद समझ नहीं रही। गादड़ की तावळ तै बेर ना पाक्या करते, और जो काम होगा ना टाइम पे होगा, तू धीरज तो धर ले। और कितना धीरज धर लूं? मरण ना मर जाऊंगा, मन्ने लागे मन्ने सुखना दिखे। ये कहण लाग रहे सै, ये बात करी तन्ने? मन्ने तो कही है, काजल तो सारी ढाल कह ली। अब काजल तेरी मानेगा, म्हारी तो मानता ना यो। तन्ने माननी हो तो वो माने, तेरे ही औलाद सै वा, ठीक? जिद्दी है वो भी पूरा। काजल तो खूब कह ली मन्ने तो, अक बेटी, बचनां में लेके ना, जब मना ले, कसम दे ले, तू देख ना तू, सारे काम करण लाग रहे आगे तै आगे, व्रत वा करण लाग रही, पूजा पाठ मैं करण लाग रही, तुलसा ने मैं नवाण लाग रही, भोले ने मैं नवाण लाग रही, कसर कित छोड़ राखी है, नू तो बता दे तू, और तन्ने के ना करया? तो वाए तो मैं कहण लाग रहा हूँ, हमने कोई भी काम ऐसा नहीं जो हमने ना करया हो, लेकिन फिर भी जब कुछ ना होता है तो कोई तो कदम ठाणा पड़ेगा। इन बालकां ने तो कुकरे भी करके समझा बुझा ले, अर नहीं तो मन्ने देख, सारी उम्र मन्ने मास्टरी में काट दी। बालकां धोरे फीस ना होया करती देण ने, अर मैं उनके घर ने जा जा मुफ्त में ट्यूशन पढ़ा पढ़ा, मेरे बालक आज कोए किमे लाग रहा है, कोए किमे लाग रहा है। वह मन्ने चलते वह कहने हाथ करके न्यू कहे, म्हारा जीवन बना दिया। लेकिन आज के दिन में मैं अपनी औलाद के हाथां मजबूर लाचार हो रहा सूं। किस तै लुक रही है ये सारी बात? किसने बताण लाग रहा है? तन्ने के कर रख्या, के नहीं, मेरे आगे सारी बात सै। हर भगवान के घर देर है, अंधेर नहीं, सब कुछ ठीक हो जाएगा। इस दुनिया में आज के दिन सिर्फ अंधेर सै, अरे नहीं तो करे का तो ऊपरला दे दिया करे। मन्ने तो इतनी भलाई करी, बदले में आखिर मन्ने पाया के? सिर्फ अपनी औलाद के हाथां बेकदरी या बेइज्जती। मेरी बात भी नहीं मान रहे मेरे घर। तू एक बात देखे ना, बालक थोड़ा ना रह रहे हैं वे, समझदार हैं। और जोर जबरदस्ती किस पर करी जाया करे? इब तो उनका जो फैसला होगा वो ही हमने मानना पड़ेगा ना। के फैसला है, के ना, मन्ने नहीं बेरा। मन्ने एकला छोड़ दिया कर, मैं बैठक में रहा करूँगा। कोई काम होगा तो बाहर चला जाया करूँगा, नहीं तो मेरे आगे कोई सा ना आया करो तुम। क्यां ती घुट घुट के मरना कोट रख्या है के तने? अरे बने मेरी बात मानेगा, मैं रोटी घाल के लेके आऊंगा, रोटी खाओगा तू। के रोटी खा लेगा बनवारी? किमे खा ले, तने ना स्वाद आंता, ना तेरी जीभ ने बेरा पटता। वो जरस भरे का के फायदा से? अरे एक सूर, एक जानवर भी जी लिया करे नू तो, पर लेकिन जब जिंदगी का कोई मकसद ना रह जा, फिर के खाण का, के जीण का फायदा से? अरे, थम तो बहुत छुपे रुस्तम लिकड़े। जब रिश्ता पक्का करो थे, जब क्यों ना बताई मेरे ते? बेबे, तन्ने बेरा कोन्या चाचा के साथ है। चाल, या भी बात से। थारी तो कितनी देख कर राजी कोनी कती। कितनी चाली होगी थारी, चाले तो चाचा की घर में। म्हारी तो किम्मे कोनी चाली कती। कोई बात ना, चल नू बता, ब्याह आणे का के करोगे? कौन से कौन से रिश्तेदारियां ते दिया आया कार्ड? बस इब जावांगे, पहला थारे आए थे। अच्छा, फिर तो बढ़िया धूमधाम ते प्रोग्राम करते होगे। ना, कित धूमधाम ते, चाचा नाटै, नू एक चुन्नी चुन्नी में कर देंगे। चुन्नी चुन्नी में विदा कर देंगे? क्यों रे भाई? बेरा नहीं। थारा पूरा एहसान लाग रहा, बता, और वे रुपये लागेंगे कित? तू तो इब इतना बड़ा होया है ना है। नाटैं चाचा ही। या तो गलत बात से भाई। पहला तो मैं नू सोचूं थी, सोचूं थी के आज भी नू सोचूं हूँ ले, तू 18 साल का हो जा ना, तेरी जमीन खातर तो मैं जरूर लड़ूंगी। तेरे नाम तो आणी चाहिए, उनका के है, मन माने बेच खोच के नर बेच जा, बेच जा। इब चाचा तो नाटै, नू कही बे थम घणा वो ना करो, आराम तै काम कराएंगे। तो एक काम कर लिया तो भाई, शालू ने ना आड़ै बुला ल्यूं मैं, और उसका ब्याह ना आड़े ते कर कर आड़े ते विदा कर देंगे। फिर तो शालू बहुत राजी हो जाएगी बेबे। और राजी क्यों ना हो जाएगी, मन्ने तो बेरा है ना, उसने बहुत पसंद है ये चीज। उन्ने तो नाचना, डीजे बाज जा ना, दूर भी गली में बाजेगा, उसका पां ना रुके। ये अच्छा है। ये बता, खुद के ब्याह में जे चहचहाट नहीं होगी तो के होगा, उसका तो मन मर जाएगा कतिए। टेंशन ना ले, मैं तेरे मौसा ते बात करूंगी और आड़े ही तो कर देंगे उसकी विदाई। बढ़िया काम हो जाएगा फिर तो। तो तू बैठ, मैं रोटी बना जाऊंगा। वो एक भाई और खड़्या बाहर ले, कार्ड देण जा। अरे, फिर इतना जल्दी? और थम आइयो ब्याह में जरूर, ठीक से? ब्याह तो आड़े तय करांगे, आवांगे। कोई ना। ठीक से भाई। बाबू, कितनी एक तोड़नी बता दे ने, सारा छांग दूंगा। अरे, कितनी ए तोड़ ले, थोड़ी लाग रही से के? दातण कर लिया कर कदे, ये पीले दांत हो रहे तेरे। अरे, इन पत्तियां ने तोड़ के पानी में उबाल के नहा लिया करो, खून साफ हो है। बाबू, इतना टाइम कोनी, पहले इन्हें तोड़ूं, फिर पानी में गेरूं, गरम करूं, अपना अपना होयो काम। मेरी बात तो माननी है कोनी ना। बात करनी थी थारे ते कुछ। हाँ बेटी, बोल, के बात से? अरे बेटी, वो भाई जा लिया के? हाँ बाबू, भाई तो जा लिया, रोटी तो खा के ना गया, चा चू पी गया था। कोई ना बेटी, कार्ड कूड बांटने थे ना, हर तो इतना टाइम ना होगा, जा चला गया होगा। किमे कह था के? बाबू, कहवे तो के था, वो थमने अच्छी तरियां बेरा है, शालू के माँ बाप तो हैं कोन्या, वा चाचा चाची धोरे रहवे है, अर उन्ने है ना उसकी बिरान माटी कर राखी है। नू बोले, हम तो चुन्नी उड़ा के ही भेज देंगे पांच आदमियां में। बता, के वे खाणा खर्चा करण जोगे भी ना होए। फिर बेटी, इसमें मन्ने नू बता, मैं के कर सकूं हूँ? अगला का घर से, अगला की छोरी, अगला के फैसले। छोरी तो अगला की कोन्या बाबू, उन बेचारी ने तो दिन काटने पड़ रहे हैं बस। क्यों माँ बाबू हैं कोन्या, जावे तो जावे कित, पाछे किते चली गई, गांव आले फिर आलम ला देंगे। कोई बात ना बेटी, फिर मन्ने के करना है, मन्ने तम बताओ, के चाहो तम? बाबू, मैं नू चाहूँ थी कि हम कर द्यां के उसका इतना खर्चा, तो अपने कौन सा धरती में हाथ टिक रहे हैं, इतना तो करे इसका। हाँ, और छोरी का करया होड़ा तो पुण्य लाग्या करे, उसका थोड़ा खाणा खर्चा ठा लेंगे और याड़े ते विदा कर देंगे उसने। देख स्याणी, बात तेरी सारी ठीक से, हम खर्चा दे देंगे, लेकिन अड़े मंडप कोन लागे। क्या करे, जिस घर में शादी हो ना, उसे घर में मंडप लागे करे। बाबू बताइए। बेटा, बात सुन एक बार, रुक जा, किमे मन्ने भी कह लेने दे एक बार। जब हमने पैसा लाना है, हमने दान दहेज, कन्यादान, सारी चीज करनी है, और तो उस घर ते क्यों, इस घर ते क्यों नहीं? और के भरोसा है जो रुपया दिया जागा, उसका चाचा सारा का सारा काम सिर लाओगा? बेवड़ा माणस है वो, तन्नै बेरा है ना किसा सै वो? सारे रुपये नै दाएं बाएं करके खड़ा हो जा, पल्ला झाड़ के, दूसरे कित तै ल्यावैगा फिर तू? अरे ना बाबू। हाँ। उसका घर का है कौन? अरे थम न्यू कहो अपणे घर तै विदा होवैगी। घर तो उसका सै ए कोन्या। उसके चाचा अर तो उसनै टोरण लाग रहे हैं बस। ना न्यू बेरा कित जावै है। वो तो पाछै मन्नै थोड़ी पूछताछ कर ली थी तो बेरा लाग गया, ना तो शालू नै तो नाम का भी ना बेरा था। बस बेटी, मैं दाऊं समझ गया मन्नै के करणा है, तन्नै कती बोलण की जरूरत नहीं। आज तै लाग जाओ, छोरी के ब्याह में जो भी खर्चा लागै, जो तील तागा ल्याणा है, अपणी खरीदारी आज कर ल्यो। वार नहीं होणी चाहिए किसे काम में, ठीक सै ना मेरी बेटी? ठीक सै बाबू, मैं खुशखबरी शालू तै और दे द्यूं। जा। बाबू, न्यू बता, टेंट टूंट का करिए हम के? तू न्यू बता, तू आड़ै के करै है? चल, ऊपर चल, तोड़ ल्या जा। अरे, मन्नै भी नहाणा है। एक तो ब्याह खातर टेंट करवा के आऊं हूँ। अरे जा। ले, होगी तू तैयार। एक बात का ख्याल जरूर राखिए, कदे आगे जाके भी लड़न लाग जा हर छोटी छोटी बातां पे। तेरी जिठानी दुरानी जो भी पावै ना, मिल बांट के काम करिए। किसी बात करै है काजल, काम तै कौन डरै है? अरे इब तो मन्नै न्यू भी ना बेरा नै किसा परिवार है। चाचा नै रिश्ता देख्या, इब माँ बाप जिंदा होते नै तो सारी छानबीन करते अपणी बेटी खातर, उनकै डर रहता। पर कदे इसा उसा परिवार ना हो, म्हारी छोरी की जिंदगी खराब ना हो जा। पर चाचा नै तो अपणा हिसाब तै करया है। मैं तो न्यू कह के भी छिकली थी, अक मेरी एक बार बात करवा दे चाचा। सीधा यू बोल्या, म्हारे ये संस्कार ना है, अक ब्याह तै पहले छोरी बटेऊ तै बात करै, लड़का लोग के सोचेंगे? शालू, माँ बाप की तो बात ए न्यारी होया करै, माँ बाप की जगह कोई ना ले सकता। ठीक सै, चाचा चाची हैं, अपणी तरफ तै उननै भी बहुत बढ़िया रिश्ता देख्या होगा। क्यों गाम गुआंढ में उननै भी अपणी इज्जत थोड़ी गेरणी है। तू जा, अपणे हिसाब तै संभालिए सारे सौदे नै। काजल, मन्नै चाचा पे भरोसा हो या ना हो, पर तेरे पे मन्नै पूरा भरोसा है। आगे जाके भी मन्नै कोई दिक्कत आई नै, तो तू त्यार खड़ी पावैगी। अर जब्बे तो ना एक बात बता नै, अनाथ थी मैं, फेर भी तन्नै अपणै सासरै मंडप लगवा दिया मेरा। इसतै बड्डी बात के होगी? तन्नै कती ना सोची इतना खर्चा लागेगा, तेरे सासरिये के कहवैंगे। तन्नै सिर्फ मेरी इज्जत के बारे में सोची। कर दी ना पराई, आते ही न्यू कह के ना कि मैं अनाथ थी, अनाथ हूँ। मैं कौन हूँ फिर? ना काजल, तू भी मेरा परिवार है। पर किते न किते है ना, आज जब मेरी विदाई होणी है ना, तो माँ की जगह तो खाली रह जा है। आज मेरी माँ होती ना, तो अलग ही रंग चाव होते, और मन्नै विदा होण का भी अलग ही दुख होता। तो वो किते न किते मैं मिस ए करूंगी हमेशा। लाडो, माँ है तो, मेरी सासू तेरी माँ तै घाट थोड़ी है। उसनै माँ कहण तो लाग री तू, शुरुआत तै कहवै है, भूल गई के? के बात? बाहर किसा शोर शराबा हो रहा है? मैं देख के आऊँ हूँ, तू टेंशन मत ले। अर हाँ, आंख्यां में पाणी नी आ जा, मेकअप खराब हो जाएगा। आऊँ हूँ मैं। आए, आए ओड़्यां नै किमे बैठण का भी द्योगे, अक न्यूए खड़े राखोगे? देवांगे जीजी, देवांगे। बिना मना के पावणे, घी घालूं के तेल, थारे गैल तो वा हो रही है। धक्के बढ़ रहे सां, जरूरत कोनी तमनै कुणबा परिवार की। वर वधू नै जल्दी बुला लो जी, मुहूर्त का टाइम लिकड़ै फिर। के रह्या? फोन ठाया कि ना ठाया? एक बार फेर करके देख लो। पंडित जी भी कहण लाग रहे हैं, मुहूर्त लिकड़्या जा है। इब ती आ जाणा चाहिए था, कित वार लाग रही है? मिलाण लाग रहा हूँ ना, कै फोन मिला लिए, अगला फोन नहीं ठांता। मैं क्या करूँ, इब फोन के ऊपर बता। खामखाई के ड्रामे रची बैठी सै, कम तै कम न्यू तो देख ले, इसका ये मंडप पर एड़े टेढ़े है, क्यों खंडन हो रही सै। भाभी डट जा, टाइम देख लिया करे, कोर्ट में के कहणा है, के ना कहणा है, कती ए कोन्या बेरा के। माँ, के बात होगी, बारात ना आई है इब ताईं? आई ए ना बेटी, तेरा बाबू फोन तो करण लाग रहा है। बाबू, किस धोरै फोन करो हो? बेटी, बटेऊ धोरै मिलावण लाग रहा हूँ, फोन ना ठा रहा। बाबू, सारी लुगाई पताई आ ली, जब वो नहीं ठा रहा तो उसके बाप धोरै फोन मिला लो। हाँ, ठीक कहे बेटी, चौधरी का भी तो फोन नंबर है मेरे धोरै, उससे तो बात करूँ। घंटी जा है। अरे अक्षय। हाँ। अरे किमे बैठण का रे, ये ना कह बैठण की। डटिए भाभी। हेलो, हाँ, राम राम चौधरी साहब। के टाइम हो गया? कड़ै रह गए? अरे सारी तैयारी पूरी हो रही सै, मुहूर्त लिकड़्या जावण लाग रहा सै। हैं? के कहण लाग रहे सो? अच्छा। के हो गया? के हो गया बाबू? कल सांझ तै अभिषेक का किमे अता ए पता कोन्या, गायब हो रहा है वो। उसने टोहण में लाग रहे हैं वे तै, पहुंचे हैं क्या मैं? बाबू, के कहण लाग रहे हो? जो बात उनने बताई है बेटी, मन्ने थारे तई वा बात बताई सै। कुछ ना होया लाडो, इब दोबारा फोन कर लेंगे बाबू। एक बार फेर कंफर्मेशन ले लो ना बाबू, कर लियो दोबारा फोन। काजल, दोबारा फोन करे थे, उनकी ना हाँ में तो ना बदले ने। मेरे साथ ऐसा क्यों होया? पहले मेरे माँ बाप खोस लिए और जब आज मेरी नई जिंदगी की शुरुआत होवे थी, तो मैं पैरां पे छोड़ दिया अगले ने। सारे दुख मेरी किस्मत में क्यों लिख दिए? लाडो, नू ना रोवे। देख, तने बेरा है ना, जो होया करे, अच्छे खातर ही होया करे। के बेरा भगवान ने के रचना रची है, इसमें भी कुछ अच्छा हो तेरा। और इस तै अच्छा के होगा, खूब बढ़िया कर दिया भगवान ने। पर कर्म तेरे इसे सै ना, निर्भाग मनुष्य सै तू। जीजी, कम तै कम मौका तो देख ले, तू के कहण लाग रही है? मौसी, सही तो कहवे, के गलत कहवे है ये? या ही सच्चाई है। अरे इस तै तो भगवान मने ठा लेता। किसी बात? या तो बेइज्जती ना होती। किसी बात करण लाग रही है? हम रहे रे, हैं? तू चिंता ना करे, सब ठीक हो जाएगा। कुछ ठीक ना होवे, कुछ भी तो ठीक ना होवे। क्यों भड़कण लाग रही सै सत्यानाशन निर्भाग ने, हैं? थारा सजा सजाया मंडप रह गया और इस तै भुंडी थारे घर के बनेगी? किते कुआ झेरा क्यों ना कर लेंदी, मर क्यों जांदी? क्यों मर जा ताई? के कर दिया इसने इसा? होएगा इसका ब्याह अर थारी आंख्यां के आगे इसे मुहूर्त में अर इसे मंडप में होगा अर आज ए होगा। ओहो, बात तो इतनी बड़ी बड़ी करण लाग रही है, जणु सारा गाम के परथाले तन्ने ए करवाए हो, किमे कोनी होणी जाणी, आगी समझ में? अर लागै इसा सै, कोई लंगड़ा टुंडा पहले तै ही तैयार कर राख्या सै, जो इसने गेड़े में दोगे। शाना, आज ती मन्ने थारे तै मेरे हिसाब तै कुछ नहीं मांग्या है। जो थमने कही है, मन्ने सारी बात मानी है। मैं आज थारे तै एक चीज मांगना चाहूँ हूँ। के बात है काजल, बता तो। मेरी कसम खाओ, नाटोगे नहीं। बात तो बता पहले, तू बात बता। देख, मैं नू चाहूँ हूँ, थम शालू गेला ब्याह कर लो। के कहण लाग रही है स्याणी तू? अर तन्नै ये भी बात छोटी लागे, पाछे बात बहुत बड़ी हो जाया करे। थारी आज बने है, कल ना बने, इसका के भरोसा? देखो, मैं बस एक बात कहना चाहूँ हूँ, इस सृष्टि में जो भी काम होवे है ना, सबके पाछे अपना एक स्वार्थ होया करे। आज जो चीज होवेगी, उसके पाछे अपना भी तो स्वार्थ है। अगर आप इससे ब्याह कर लोगे, तो इसका मान डट जाएगा, इसकी बेइज्जती ना होवे इतने माणसां के बीच में। लेकिन उसके पाछे अपना स्वार्थ देख्या है, हमने भी तो वंश की जरूरत है, म्हारी भी तो वंश बेल चालेगी। अर माँ बाप तो कितने दिनां तै कहण लाग रहे थे, कर ले, कर ले। देख, आज नहीं तो काल यो कदम तो थमने ठाणा पड़ेगा। मन्ने तो मेरी छाती पे पत्थर टेकणा है, तो क्यों ना आज सही। ठीक सै स्याणी। कर लो इससे ब्याह। ठीक सै, जुकर तू कहवे। पत्थर नहीं, बड़ा सारा पहाड़ धर लिए, लिकड़े नहीं उसके तले तै। डट जा, मैं न्यू कहूँ डट जा भाभी, नहीं करया करते इसे काम। कोई अच्छा काम होण लाग रहा है, तू क्यां तै कैंची मारया करे? इस बेटी के भाग की खातर जब या बहू अपने जीवन का बलिदान देवण ने तैयार सै, तो क्यों बीच में बोलण लाग रही सै? क्यां तै इस घर की खुशियां में गहण बण्या करे तू? शर्म आवे सै तन्ने, धोली डाढ़ी होगी, अब उडंगड़ है, के रचण लाग रहा सै यो? और तो इसके भी औलाद ना हो तो कुआं में पड़ेगा के? शर्म मन्ने नहीं, शर्म तन्ने आनी चाहिए भाभी। जीजी, तू चुप नहीं रह सकती है, किते तो डट जाया कर। पंडित जी, मुहूर्त चालू करो आप। चल, बैठक से। घर की बड्डे बडेरी कहवावे सै, बालकां ने गीत गा लो ना, गाइयो गीत। ये तमाशे देख लिया हो, गाओ गीत, मैं लार गा दिया। मैं न्यू कहूँ, डट जा भाभी, डट जा, मत ना जबान की कटार गेल्या रिश्ते के तार तोड़े। डट रही सूं मैं तो। बड्डी कहवावे सै इस घर की, सुथरी बोल्या कर। चलो पंडित जी, काम करो जी अपना, लेकर राम का नाम। एक आधी और जगह मौका काढ लिए, बालक इसका कोनी होवे। डट जा ना ताई, क्यों बात है, पूरे कारण लाग रही है। जीजी, कोई तो मौका छोड़ दिया कर, हैं? तन्ने बेरा ना के बीत रही है, फिर भी ना डटे तू। आणा ही नहीं था ना तो, वो तो गया की चिट्ठी बता सत्यानाशी। ना बोलण लाग रही, कोई गीत क्यों ना गा लेती है? वो बड़ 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 बाजे जागी, गीत गा लेने को बढ़िया सा, मुहूर्त देख ले के है। रागनी गा दी हूँ। आवे है, वे गा दे, रागनी गा दे, मैं तो आ, वो तो कर दे, बोलना बोलना आवे तन्ने बस। कर रखा था। सब के मैं खंडा खंडा गेर रखी। निमटा कोनी है के काम? ना निमटा, उलझी खड़ी सूं मैं तो इन काट्यां में। तो फिर छोड़ इन्ने, बगा ठा के। चल, भतेरी बार हो ली तन्ने, आजा। कि चालूं इबे? काम करूंगी, ये गोसे ने दे, ये बुगाड़े ने फैला दूंगी, घाम लिकड़ रहा है। अरे कोई बात ना, जब तो दो बहू होगी, वो बहू कर लेंगी काम, ना बता इबे तू दुखी होई रहेगी के? बहू का घर का सुलटा ले, वो थोड़ा है, हैं, इब तो ब्याह तो निमटे निमटे हैं, तो घर का वो इतना खंड रहा सै। उरे ना छां में हो ले। हाँ, देख, हाँ, बोल। गर्मी में परेशान हो रही। तू आड़े के करण आया है, वा तो बात बता दे। के बोलण आया सूं? मैं तो तन्ने न्यू कहण आया सूं, घर ने चाल अर बोल बाली दो रोटी खा ले, चाल, तावली चाल ना, चक्कर आ जाए गर्मी में। चक्कर तो मन्ने वो भी आ जाएंगे, जो थमने भी वो काम करया ना, सुसरे बहू ने मिलकर ने, कपिल है ना, गेड़ा में दिया जो, न्यू देख ले, उसने जब तक कुछ ना कही, अरे पाछे बोलेगा ना, जब बेरा लागेगा थमने। थमने क्यों जिंदगी खराब करी है मेरे, न्यू बता दो थम। मन्ने पैदा कर रख्या है, इब तो वो चुप्पी खींच गया, जब बबकारेगा ना, जब बेरा लागेगा, वो सब ने तोल लेगा। हम्बे, तू जब भी बोलेगी ना, मनहूस बोलेगी, जब भी थोबड़े तक में काटेगी, कसूने काटेगी। अरे न्यू देख ले ने, कितना खुशी का दिन सै, जो मैं चाहूँ था वो ही हो गया। हमने जूती भी ना तड़वानी पड़ी, ना कम और मेहनत करनी पड़ी, और घर में दूसरी बहू आ गई, इसका मतलब म्हारे घर ने पोता आवे आवे, और साल भर भीतर आओगा, देखिए तू। तन्ने एक बात ना नोटिस करी, आज ती कपिल हम कहा करते, हर बार नाट्या, इब उसने चुप्पी खींच रखी है। ब्याह कर लिया, तेरी ख्वाहिश पूरी होगी, काजल की ख्वाहिश पूरी होगी, पर कपिल, कपिल का के, वो अपना लेगा उसे? अरे कपिल का के, अगले ने चुप्पी खींची है, अगले ने अपने बाप की बात मानी है, अगले ने अपना फर्ज निभाया सै, ये वो लाइन पे आ गया, तू जानबूझ के उसने ट्रैक पर तै तारे, मन्ने बता दी है, उस छोरे ने बचलावण की जरूरत नहीं है, वो ठीक चाल रहा सै। अरे तन्ने नहीं दिखता, मेरे सपने थे, अरमान थे, तेरी गोदियां लाल खेले, मैं अपने कंधे के ऊपर अपने पोते ने बैठा के साल में बरस दिन का अपना दादा साथे का मेला होया करे, अपना मेला दिखाऊं, थारे गाम में होया करे, चांदू दास का मेला दिखाऊं, तन्ने नहीं लगता इसा? अरे बावली, मन्ने वो दिन आंता दिखण लाग रहा है, अर तू घर ना आई खुशी का ठोकर मारण लाग रही सै। तन्ने तो वो दिन आता दिखे है, पर मन्ने तो कुछ और नजर आण लाग रहा है। इस घर में ना तहलका माचेगा ना, जब बेरा लागेगा थमने। कुछ कोना हो, मैं हाथ जोड़ूं सूं तन्ने। आज तईं जितना करणा था ना मेरे इस घर की खातर, तन्ने बहुत कर लिया। ईब कुछ मत करिए, ईब कुछ मत करिए, हाथ जोड़ूं भागवान। हर जगह मैं करे ना, अर तैं सिर्फ एक मेहरबानी कर दे, इस छोरे ने कह दे, उस बहू ने अपणा लेगा। अर साल भर के भीतर भीतर हमने पोते का मुंह दिखा देगा। बस मैं तेरा यो एहसान कोन्या मानूं। भैया, मेहरबानी कर दे तू देवी। किसी बात करण लाग रहा तू? क्यां में देवी, हैं? तन्ने ऊं कह दी मैं, वो नू ना मान सकती, हाथ जोड़ने जरूरी होया करे के? हाँ, बस ते फिर मान जा, कोना जोड़ूं हाथ, लेकिन बात सुन ले, जब कोई भी इसी उसी बात में थ्यागी ना, यो हाथ उठ भी सके है, और तू जाणे है मेरा छो किसा है। माणस का जी काढ ते वार नहीं देख्या करूं मैं, या बात ध्यान रख लिए। आजा चाल, रोटी खा ले, आगा आगा हो ले, चाल। एक तो भले की करो, ऊपर ते दीदे दिखावण लाग रही से। काजल, कपिल, शालू, तीनों आओ। हाँ माँ। क्या हो गया माँ? होया है जो वो ये बताऊंगी थारे ते। मैं गई थी पंडित धोरे और बूझा पड़वा के आई। अच्छा। हाँ, और पंडित ने बताई है, म्हारी कुलदेवी जो है, वा हो रही है नाराज म्हारे ते। अच्छा। और वा मनानी पड़ेगी, समझ गई? हाँ माँ। इब देख लो, जे कुलदेवी ना मानी, ना हमने मनाई, तो म्हारी वंशवेल नहीं चलेगी। पर माँ, मनावां क्यूकर इब? वाए बताऊँ हूँ, एक महीने तक मंदिर में अखंड जोत जलाई जाओगी और वा जोत घर की बड्डी बहू जलाओगी। समझ में आ गई? ठीक से माँ, फिर मैं जोत ला आया करूंगी मंदिर में। ला के आणा कोन्या, ध्यान भी लगाणा है। कहणे का मतलब यो से, अक रात ने तन्ने उड़े रहणा है और तड़काऊ सी आओगी। किसी बात करण लाग रही माँ, जोत लाण तक ठीक से, पर रात ने के करेगी उड़े? ध्यान अड़ै ला लेगी आके? भगवान में तो लाना है। बताऊं तने, तू बताओगा? कुलदेवी से हमारी वा, ठीक है, और वा नाराज रही ना, तो इस घर में कुछ भी अच्छा नहीं हो सकता। ठीक से माँ, फिर मने कौन सा नाटी है? कोई ना, घरां तो फिर भी शालू है, मैं चली जाया करूंगी, मंदिर में जोत ला दूंगी, ध्यान भी लगा लूंगी। हाँ, और सच्चे मन तै। कोई बात नहीं। ठीक से, मैं भी चला जाऊंगा फिर इस गैल। तू के करण जागा उड़े? तन्ने आड़े रहना है। घणा ना सर पै का ऊपर ना जाओ तू। जो कहूँ ना, उसने ध्यान तै राख ले बातां ने। कुछ दिन की तो बात से, कोई बात ना। और फिर अपने घर में तो खुशियां आवेंगी, न्यू थोड़ी है कोई पड़ोसियां में साझा कर कहूँ हूँ मैं। जब कुलदेवी का ध्यान रखेंगे ना, जब वंशवेल चलेगी। ठीक से माँ, तन्ने जो अरे घर के कामां की तन्ने भड़क लेने की जरूरत ना है। शालू है ना घर ने, शालू, या तड़काऊ सी आओगी। तू नू ना सोचिए अक आके ना या मंदिर में तै आई अर सारा काम या संभालेगी। घर का काम तन्ने संभालना है। जो समझ में नहीं आवे, जो ना करना आवे, मेरे तै बूझ लिए, ठीक है? और नहीं भी होगा ना तो मैं गैल लाग के करवा दूंगी, पर इसने कुछ ना कहिए तू। ठीक। समझ में आ गई? हाँ। कोई किसी ने और परेशानी हो तो बता दो। ठीक। और तेरा बत्ती दिमाग चल रहा है? मेरा किम्मे कोन दिमाग चल रहा। यो चलान लाग रहा तू। तन्ने जुकर ठीक लागे ना, उस ढाला कर ले। मैं किम्मे ना करा माता। मेरी तो पूरी ना होने देता तू, ठीक? ठीक से, घर में सुख शांति रहेगा, मन्ने किम्मे दिक्कत ना। सुख शांति जब वो होगी, जब देवी खुश हो जाएगी। कोई ना, कर लेंगे हम। तो ठीक से माँ, मैं चली जाऊंगी, तैयारी कर लूं मैं इतने। चल, मैं करवाऊंगी तैयारी भी। काजल। हाँ माँ। ले। शालू। हाँ माँ। काजल, मंदिर में जा और सारी बात समझा दी थी ना, कत्ती मन लगा के पूजा करनी है, ठीक है? और ध्यान नहीं टूटना चाहिए कत्ती भी। आए माँ, दिन छिपण आला है, किसे ने साथ तो भेज दियो इनके। के डर है, गांव में तो जाना है, घणी दूर थोड़ा ना है। और लेके जा रही हूँ मैं इसने, डर तो नहीं लगेगा ना तन्ने? चली जाऊंगी मैं। ले, और तू न्यू कर, ले दूध ले, और कमरे में जा आराम कर ले, हैं? और यो काम को मैं संभाल लूंगी अपने आप। बर्तन धुलने और थे माँ। मैं न्यू कह लूं, मैं संभाल लूंगी, बर्तन के घणे हैं, मैं आप धो लूंगी। जा, आराम करो। हे माता रानी, तावे सुन लिए। सर और दुखण लाग्या मेरा तो भाई। सुनो के? हाँ। ले दूध पी ले। क्यां तै ढूंढ रे कर रही तू खामखा के? के चाहिए तन्ने, बता दे ना। और तम के सोच रहे हो, माँ और तू मिलके जो ये कर रहे हो, जो चले कुलदेवी रूस रही है, फलाना ढिकड़ा, इसा किम्मे कोनी। तू नू चाह रही है ना कि तू मेरे क्लोज आ जा, है ना? मैं किसी बात करो हो, मैं ऐसा क्यों चाहूंगी? भाण है काजल मेरी, और भाण तै बढ़ के है मेरे खातर। मन्ने ना बेरा माँ ने क्यां तै कही है, मेरे तै कोई बातचीत ना हुई इस बारे में। रहण दे, जितनी सूधी दिखे है तू, उतनी है कोनी। क्यां तै? ऐसा कौन सा काम देख लिया मेरा, जिसतै थमने नू लाग्या है अक मैं जिसी दिखूं उसी सूं कोन्या? देखो, अगर तमने मेरे तै ना बोलना चालना ने, तो टाल कर सको हो, पर कम तै कम इल्जाम तो ना लगाओ। बोल के तो म्हारा जी कोन तेरे तै, खामखा तू क्या करना है, गल में घंटी घल गई मेरे यार। मन्ने ना बांधी या घंटी, और मेरे पे किस नाम के छो में आओ हो? मेरी भी मजबूरी थी, ना मन्ने थारे पे कोई डोरे गेरे, ना मजबूर करे। फेरे में बैठे ना अपनी मर्जी तै बैठे थे, अपनी बहू का कहण तै बैठे थे। मेरे कानी देख के आया कोई यहाँ, हैं? अरे माँ बाप मेरे पहले कोन्या, जिससे ब्याह करूँ थी वो मंडप में तै भाज गया, और जिसके गेल ब्याही हूँ वो किसी और का धणी है। तो तू भी तो यार देख ना, मैं एकदम तै कुकर खुल जाऊं तेरे में, जब तो मैंने के कही है? मैं बोल चाल तो रखना चाह रही हूँगी। ठीक है। समझेगा जब भी तो। मेरी बात सुन ले, देख, काजल आली जगह तो मैं तन्ने कदे दे ना पाऊँ, ठीक है, पर घर में ज्यूकर रहना तू रह ले। मैं राजनीति करण ना आ रही आड़े, ठीक है? सारा के मन में थोड़ी जगह मांगू और शायद कोशिश भी कर रही हूँ। ठीक सै, तन्ने ज्यूकर ठीक लगे है। हेलो, हाँ डॉक्टर। अच्छा, रिपोर्ट आ गई? के रहा? के? सच में? ठीक है। काश, या रिपोर्ट जो इब आई है, या कुछ महीने पहले आ जाती। पर कोई बात कोन्या, इब भी सबने बताऊंगी जाके, सब राजी हो जाएंगे कि मैं प्रेग्नेंट हूँ।